बड़ी बुरी हालत होई चुकी दी ऐ, बड़ी बुरी हालत होई चुकी दी ऐ। लिहाजा में एह् गल्ल आखूं कि इस टाइम जेह्ड़ी ऐ ना, अस, मतलब, मेरे कोल शब्द निं हैन, क्योंकि में गौरमेंट दी बड़ी तरीफ करां। नेईं ऐ, क्योंकि साढ़ा युवा बेकार ऐ, साढ़ा एम्प्लाई जेह्ड़ा ऐ, ओह् सिड़कें उप्पर ऐ, साढ़े सिड़कें दी हालत गंदी ऐ। अस एह् लोकें गी इक खंभा निं देई सका दे आं, इक पैप निं देई सका दे, महाराज। अगले दिन, महाराज, मेरे कोल इत्थै इक निशा देवी, केह् नां, लेडी ऐ, उ'नें आखेआ जी, खंभे, मिगी पैपां चाहिदियां, पैपां चाहिदियां। महाराज, ऐसा उ'नें म्हौल खराब कीता, जनाब, आपूं खरीदियै दित्ती। अद्धी इंच दियां दो पैपां खरीदियै दित्तियां। आई जाइयै में, साढ़ा मुड़ा इक पौनी, में उसी फोन कीता, उ'नें आखेआ जी, अद्धी इंच दी बंद होई गेदी पैप। एह् ते स्टोरी खराब होई चुकी दी ऐ, महाराज। बड़ी स्टोरी खराब होई चुकी दी ऐ। हां, लिहाजा अज्ज तुस आए मेरे कोल, में आशा रखना कि तुस मुड़ियै बी औगो। जी, बिल्कुल। अगर में तुसेंगी एह् जेह्ड़े इश्यूज दस्से न, इं'दे उप्पर, एह् नार्मल चीजां न। बिल्कुल। डंगरें दी बमारी ऐ ते डोज भेजो, साइड बंद ऐ ते साइड खोलो। जी। अगर रोड जंगलै बिच नेईं बना दे ते महकमा फॉरेस्ट गी डायरेक्शंस दित्ती जाए कि यार, जहाँ पे लिंक निकला है, वहाँ पे काम होने दो। कोई बड़ी बड्डी गल्ल ऐ? नेईं ना, मिगी ब्हालना एलजी दी कुर्सी उप्पर, भगवान दी कसम करा, मिगी ब्हालना। अगर ते 2 दिन दे अंदर एह् नेईं बंद करा, एह् सारे कानून जेह्ड़े इं'दे छानबीन करा, मिगी पुच्छेओ। बिल्कुल। केह् करी ओड़दे? इक नार्मल गल्ल ऐ, महाराज। बिल्कुल। इक दिन वास्तै मिगी मौका दित्ता जाए। लेकिन ओह् साढ़े ओके कुत्थै संजोग? एह् नार्मल गल्लां न। में तुसेंगी एह्दी एग्रीकल्चर दी गल्ल सनाई ऐ, एह् नार्मल गल्ल ऐ, एह् कोई बड़ी बड्डी गल्ल थोड़े ऐ। जी। हून अगर फसल खराब ऐ ते फिर एह्दा जेह्ड़ा ऐ, ओह् केह् आखदे न जी, मुआवजा, खराबा जेह्ड़ा अस आखने आं, ओह् एह्दा 80% में तुसेंगी क्लियर करना, भांबला पंचैत दे बिच फसल खराब ऐ महाराज। भांबला केह्, लेतर बी खराब ऐ, लेतर मकाई खराब ऐ, डडोआ खराब ऐ, गजोड़ खराब ऐ, भारक खराब ऐ, अल्लेआ खराब ऐ, ध्योड़ खराब ऐ, पौनी सारे खराब ऐ, पूरी रियासी कांस्टीट्यूएंसी दे बिच खराब ऐ जनाब। जी, बिल्कुल। और मिगी बड़ा दुखै दी गल्ल होंदी ऐ, अजकल इक नमां ट्रेंड चले दा, कोई उद्धरा चिट्टे टल्लू लेइयै आवा दा, कोई उद्धरा चिट्टे टल्लू आवा दे, हल लेइयै आवा दा, कोई उद्धरा आखा दा में टिकट लैना, कोई उद्धरा आखा दा टिकट लैना, ते जेल्लै लोकें दी गल्ल करनी ना, नेईं, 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 नेईं। जी, बिल्कुल। जेल्लै वोटें दी गल्ल करनी ना, नेईं, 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 असेंगी ओह्की टिकट गै चाहिदी ऐ, लब्भी जाना वोट। ते जनता बड़ी स्यानी होई चुकी दी ऐ, इ'नें दिक्खना ऐ ग्राउंड उप्पर केह् होआ दा ऐ। और में तुसेंगी एह् जेह्ड़े इश्यूज दस्से ना, अगर एह्दे उप्पर किश करदी ऐ सरकार, जी। अज्ज दी ऐसी पोजीशन होई चुकी दी ऐ, मतलब कि मैह्कमा रेवन्यू दी तुसेंगी गल्ल सनां, इन्ने जागत खज्जल होआ दे ना, हून पिच्छे जागतें भर्थी जाना हा, महाराज, में फोन करी करियै, अस बी इंसल्ट फील करने आं कुसै अफसर गी फोन करना, अप्रूवल देओ, अप्रूवल देओ। क्या उ'नें नहीं पता ऐ? जी, बिल्कुल। बाकी एह् में क्लियर सनाना चाहना, असेंगी किसै दा डर नेईं। असें इक्कै कसम खाद्धी दी ऐ, गरीब लोकें दी खिदमत करनी, गरीब लोकें वास्तै मरना। और में लास्ट मुड़ियै जे&के गौरमेंट गी वार्न करना चाहना कि भांबला इक शांति प्रिय इलाका ऐ, चाहे गोदर दे लोक, चाहे सदेड़ी खरोटी दे लोक, चाहे भांबला दे भगवती सदोती दे लोक, लैड़ दे लोक, बड़े शरीफ लोक न। और हून ओह् वक्त आवा दा ऐ, अगर एह् साइटां नेईं खु'ल्लियां, मेन मिगी इशू इसलै साइटें आह्ला ऐ, अगर मेरे किसानें गी मुआवजा नेईं लब्भेआ फसलें दा, अगर जेह्ड़ियां स्कीमां न गौरमेंट ग्राउंड उप्पर जल्दी अप्लाई नेईं होइयां, ते जनाब, में सारे लोक लेइयै ना भांबला चौके धरना बिच बेही जाना ऐ और उट्ठने दा तरीका बी होंदा ऐ। फिर एह् बी नेईं डराई सकदे हैन, नेईं में पुलसै आह्लें कोला डरदा, नेईं में कुसै कोला डरदा। दूआ नंबर में thanks करना चाहंग एसपी रियासी अपने सुजीत कुमार साहब दा। जी। और में उं'दे अग्गें रिक्वेस्ट बी कीती दी ऐ, अदूं बी आवेओ तुस, की के अजकल नशे दा बड़ा चला दा ऐ और उ'नें साढ़ा थाना दिवस इत्थै कीता हा पौनी। जी। और उ'नें बड़ा अवेयर कीता, असें बी लोकें गी मैसेज दित्ता और उ'नें मिगी आश्वासन दित्ते दा कि असें भांबले बी थाना दिवस करना ऐ। और मेरी तमाम नौजवानें अग्गें, युवाएं अग्गें मेरी अपील ऐ कि भाई, अगर तुसेंगी नौकरियां नेईं लब्भा दियां, सज्जनो, ध्याड़ी लांदे कोई शर्म नेईं ऐ। में बी पोस्ट ग्रेजुएट कैंडिडेट आं, मतलब पोस्ट ग्रेजुएट आं। और कम्म करो, कोई गलत चक्करै निं पोएओ, मत कुतै कुसै गलत ऐसी गल्ला दा तुस शकार होई जाओ जिं'दे नै तुं'दा कैरियर तबाह होई जा। जी। और अजकल तुसेंगी पता, नशाखोरी दा जोर चली पेआ दा, बड़ी बड़ियां गलत गल्लां सुनने गी लब्भा दियां न। और स्पैशली में भांबला दे युवें अग्गें करना कि अगर तुसेंगी कोई ऐसी इंसिडेंट जां ऐसी कोई गल्ला दा पता लगदा ऐ ते तुरंत साढ़े कन्नै कांटैक्ट करो। जी। बाकी अज्ज दा जेह्ड़ा मेन इशू हा साइट। और में थ्रेट जेह्ड़ा एह् क्लियर सनाना चाह्न्नां गौरमेंट गी। बाकी तुस आए, थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया, तुसें मेरे लोकें कन्नै मिले। Thank U sarpanch साहब। तो एह् सरपंच साहब भांबला जेह्ड़े, इ'नें साढ़े कन्नै गल्लबात कीती ऐ। इत्थूं दे जिन्नियां बी इ'नेंगी परेशानियां आवा दियां, इ'नें साढ़े समक्ष रक्खियां न। तो अस बी एडमिनिस्ट्रेशन गी इ'यै गल्ल आखने आं कि जि'यां एसी बिच बैठे दे होंदे बड़े अधिकारी, उच्चाधिकारी, उ'नें ग्राउंड उप्पर औना चाहिदा और जित्थै इत्थै रियलिटी जेह्ड़ा चेकअप होआ करदा ऐ, उसी दिक्खना चाहिदा। मिगी ते मेरे कैमरामैन गी देओ इजाजत। दिखदे र'वो गुलिस्तान।